हां खाली सूते के आइल बड़ू सन का के रे बोले बड़े अरे ना बोला जाला काहे ना बोल ना बोले के चाहिए ता ना काहे ना और तोरा जब सफर त कर ले के सफर छोड़ दे कोई ना मटिया कोड़ल का थिया रे घर घर मटिया कोड़ल का थिए कहां बा भैया नु दे तोर कहां बा खड़िया में के चदरिया में बारे चदरिया ले आओ का तू माई अड़े की काड़ रे अब हाला करबू जा का जा की करम जा हाला ला असल में किथे की लिपस्टिक खा एक तो करे के नहीं खे ऊपर से हाला कर दो जा गीतो नहीं की जगावत ले रे मटिया दे ये डाल जे दाल अरे आइलो जा हो सूते आइल बड़ू जा कि बेटी के बियाह में करे आइल बड़ू जा आ फुआ कहां गेले रे बहुत तो और सुततिया नु ओ खाली छोटका भैया के घरे जाली त ओतना करेली के सुतल बाजा केतनो सब्जी छोड़ करे ना जाई शिकायत बतियाइए दी हस नहीं छोटका भैया के ढेर आपका सिराला आ कहां गेले पापा पर पनिया ना डाल देतन जा डलाई हबे ना अभी का पनिया ना डालाई तो रेथी डाला जाई ते ये थोड़ी ना हमने के बैठल जी बोल हटो सब अब भैया तनी पनिया घरियो ले ना आओ जा ए जे बैठल बस त कैसे तू हे जाओ सब बट गीत गाओ सही जा डालो बाबू से पनिया डाल डाले नहीं तो तनी बिछावे के घर में अरे से चलो जाना मर जाने चाटा वाला रतिया में तो गावे के लागी कहां कुल गइलन जा का जन घरों के तो मरदो मनुष्य औसने गन बोल देख अपन बाबूजी ऐसे तरह के मालकिन बना दे का गइल भाई अब हमार बड़ बेटी है तो मालकिन ना बनाई आखी का लागत तो है तो मालकिन ना तो मालकिन यही बेरा सास पर तो झगड़ा कर ल जा बाद में शादी बियाह होई आ बाबूजी अरे पनिया लावो कहां के डोर हमारे दीदी कहां के पांच भैया भरोस कर साजी कहां के पांच भैया भरोस कर साजी कहां के डोर हउए कहां के बड़ी जी कहां के पांच भैया भरोस विक्रमगंज के डोर हउए विक्रमगंज के बड़ी जी विक्रमगंज के पांच भैया भरोस कलसा जी विक्रमगंज के पांच भैया भरोस कलसा जी विक्रमगंज के पांच भैया भरोस कलसा जी के ई जे माना पूजाइल त पूजत सोहावन लागे पूजत सोहावन लागे ए सोनिया देई के मन साड़ी झरी गइले मनारा पूजाई गइले ए सोनिया देई के मन मोती साड़ी झरी गइले मनारा पूजाई गइले हमें डाले एक ई जे गइले ठीक में पके जवन आवेला जवन इतरे पके डालल जाला ए सोनिया देई के मन साड़ी झरी गइले मनारा पूजाई गइले एक ई जे मनारा पूजावेला मनावा ए पूजा देई के साड़ी मोती साड़ी झरी गइले मनारा पूजाई गइले ए पूजा देई के मोती साड़ी झरी गइले मनारा पूजाई गइले हो गलो चल माटी पड़े चलो चल माटी पड़े कहां गेलो ना उठा दौड़िया ना चल करे दौड़िया देलो कहां गेलो चल चल करे अरे कहीं कहां इशारा